शक्ति के भक्ति के महापर्व कुंवार शारदीय नवरात्र कुछ दिन बाद चालू होवइया हे। लिहाजा रायपुर, तिल्दा, नेवरा अंचल के सब्बो देवी मंदिर मन म तियारी जोर शोर ले चलत हे। एक कति जिहां जगह-जगह बड़े-बड़े भव्य पंडाल के निर्माण करे जाथे, त उहें देवी मंदिर मन म रंग रोगन कर आकर्षक सजावट करे जाथे। मनोकामना ज्योति प्रज्वलित करे बर घलो पंजीयन शुरू हो गए हे। मूर्तिकार मन मां दुर्गा के प्रतिमा मन ल अंतिम रूप देहे म जुट गए हे। एहू बछर विभिन्न स्वरूप म माता रानी आकार लेवत हे। मूर्तिकार मन के कहना हे कि ए बछर मूर्ति के ऑर्डर पाछू बछर के अपेक्षा जादा हे, लेकिन बाढ़त महंगाई के कारण लागत जादा आथे। रंग रोगन अउ साज सज्जा के सामान महंगा हो गए हे, जेकर ले मूर्ति मन के कीमत म घलो बढ़ोतरी देखे जाथे। हालांकि कोरोना के मद्देनजर नवरात्र पर्व बर जिला प्रशासन कति ले अभी तक कोनो भी प्रकार के गाइडलाइन जारी नइ करे गए हे, लेकिन कोरोना ले बचाव अउ सुरक्षा बर सार्वजनिक दुर्गा समिति वाला मन कति ले विशेष तियारी करे जात हे। ज्योतिष मन के मुताबिक ये बार तृतीया अउ चतुर्थ तिथि एक साथ पड़त हे। तृतीया अउ चतुर्थ तिथि के युति होए ले ये बछर शारदीय नवरात्र 9 के बजाय 8 दिन के होही, यानी चतुर्थी तिथि के क्षय होए ले मां दुर्गा के दू रूप के एके दिन पूजा होही। त उहें शारदीय नवरात्र के शुरुआत सर्वार्थ सिद्धि योग अउ अमृत सिद्धि योग म होही। ज्योतिष मन के मानिन त ये बार नवरात्र के शुरुआत चित्रा नक्षत्र अउ वैधृति योग म होही। ए कारण घट स्थापना अभिजीत मुहूर्त म होही अउ चार बार रवि योग घलो बनत हे। मूर्ति का ऑर्डर इस बार बहुत सारा है, लेकिन हम लोग ऑर्डर नहीं लिए क्योंकि समय कम था और हम लोग पहले से तैयारी भी नहीं रखे थे। इसी कारण हम लोग दो ही ऑर्डर लिए और पहले 10 मूर्ति था उसको ही रेडी किए। और जो शासन का गाइडलाइन था गणेश में, इसी के अपेक्षा हम लोग इसमें भी सोचे थे, इसी कारण हम लोग कम मूर्ति बनाए हैं। तैयारी कतेक चलत हे अभी अंतिम रूप देके दुर्गा के? अभी तो हम लोग थोड़ा काम में पीछे हो गए मौसम के नाम से। मौसम भी साथ नहीं दे रहा है, रोज अभी बारिश हो रहा है। अभी पुट्टी का काम चल रहा है, इसके बाद घसाई, कलर, हार पहनाना, उसके बाद अंतिम रूप होगा, आँख, सजावटी सामान, श्रृंगार होगा। सामान मन के, सजावटी सामान मन के रेट कतेक हे ए साल अभी? रेट तो थोड़ा थोड़ा बढ़ गए हैं सभी सामान में और बहुत ज़्यादा रेट लग रहा है और अच्छा अच्छा सामान हम लोग लाए हैं मूर्ति के लिए। कुछ दिन बाद शारदीय नवरात्र चालू होने वाला है और माँ के आराधना, शक्ति के भक्ति के जो महापर्व है, कुंवार नवरात्रि कुछ दिन बाद चालू होने वाला है। ओकर जे तैयारी है जोर शोर से चालू हो गए है। अंचल में जतका मूर्तिकार है, कुम्हार मन, वो माँ दुर्गा के मूर्ति ला अंतिम रूप दे में जुट गए है। और जो पंडाल निर्माण के जो तैयारी है, वो भी गांव-गांव मन में सार्वजनिक समिति द्वारा जगह-जगह करे जात हे। मनोकामना ज्योति प्रज्वलित करे बर जो भक्त मन हे, वो भी पंजीयन कराए बर देवी मंदिर मन में पहुंचत हे। और कहना चाहिए कि अगले साल जब कोरोना चरम म रहिस, त जो जगह-जगह जो मूर्ति स्थापना होत हे, वो कम होए रहिस हे, तो लोगन मन के जो आस्था है, वो भी कम होत दिखिस हे। लेकिन ए साल जो है, भक्त मन ह जोर शोर से एकर तैयारी करत हे और हंसी खुशी से ए साल नवरात्रि जो है, मनाए के तैयारी करत हे। अभी हमन देखत हन कि मूर्तिकार मन भी, कुम्हार मन भी दुर्गा ला रंग रोगन करत, दुर्गा में ओमन ला सजावत हे। अंतिम रूप दे म मूर्तिकार मन जुट गए हे। तो लोगन मन के मानना तो ये साल जो शारदीय नवरात्रि है, ओला बहुत ही उत्साह से मनाए के जो है तैयारी गांव-गांव में चलत हे। कैमरा पर्सन राजेश के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।